हनोद गांव ला शिल्प ग्राम के दर्जा दिए जाथे, उहाँ बड़े-बड़े मूर्ति बनथे, 15-20 फीट, 20 फीट, ओला निकाले के रास्ता ही नहीं रही। तो रोड बने के बाद तो समस्या इतना ही जेकर कोई है ना, जेला जनप्रतिनिधि बनाएन, जेला नेता बनाएन, ते मन कहाँ हे? आज तक हमर समस्या देखे बर ना विधायक आइस, ना सांसद हे। सांसद ला तो हमन देखबे नहीं करेन। ये गांव विकास करत हे, गांव नाश करत। गांव विकास होना चाहिए या कि नाश होना चाहिए? धार्मिक स्थल हे थनौद हा, हाँ। मूर्ति बनथे, भगवान के मूर्ति बनथे। सांसद महोदय बोल दिस कि तुमन धरना प्रदर्शन आंदोलन करो, ये मोर बस के बात नहीं है कहिके। 6 महीना टाइम दे हे पुल बंधाने के लिए, अगर नहीं बना पाई सरकार ह, तो हम फिर आबो डबल, क्योंकि हम धान बोवत हन, दो बार हो गए धान बोवत, आज 10 दिन हो गए पानी आता अभी तक आए नहीं है। रोजगार काकर होथे, हमर गरीब के होथे, तब पानी के व्यवस्था सरकार बहुत जल्दी बनाए। सबसे बड़े समस्या तो बाढ़ के समस्या हो जाही। यदि हमर मांग ला नहीं मानही, तो बाढ़ के पानी पूरा गांव अउ खेत मन ह सत्यानाश हो जाही।